बुझाते नहीं के बैगन बनाई के फूल गोभी बनाई के पत्ता गोभी बनाई की परोरा बनाई की खीरा बनाई जीवे हमारे एकदम जर जाता हो। एक वाली सब्जी ले हुमाच के एक वाली एको ना आज बड़ी नोटंकी करते दिन भर कहता कि भौजी हई बना दा हाउ बना दा भाई बड़ी ज्यादा तेज हम बना के आ दे देता नहीं जाता नहीं परवर के भुजिया करे या दाल भात छो देता नहीं एक दिशा है से हई सरो त सरो बजको त बजको जीवे खा मन करता हम कि नैहर चल जाए इनके रोहन चल देख देख के हमारा जीव एकदम खीस में हो जाता है। आ चल जब नैहर में एको दिन के गुजारा नहीं खे बना के खाइल पहाड़ हो जाएगा जाना तो नहीं की हमरा के। खुशी दीदी कहां बैस रे ए भौजी खुशी दीदी के देखलू का माने घर में उसके का जल्दी खुशी दीदी है कहां गई बे बताओ ना ऐसे काहे बोले तू तो जा बाहर तो जाए के कहत रही भोरे की तो जाई नहीं हमरा के माई से भेंट कर बड़ा हरियर हरियर सब्जी आइल बा को करी का ले आइल बोलो तनी द ना एगो सलाद काट के खाई जाए 60 रुपए किलो मिलता काहे तू जा बाहर तो बैठल हो आओ जरा काम खाती है बड़ू वो काम कर जे तार हित बा घर में जाओ हित से बोला ना का दुश्मन से बोलू तू कम काटे न हो माने तू हमर दुश्मन हऊ कि तू मानत हऊ हमर के दुश्मन बताओ तो हमरा से बहस करे बड़ू हो जतन गया में तो गाँव में जतड़ू तब का ई काहे हो एई तरह जतन मन नहीं लागत तो घरवा के कमाओ के करी हो तू करियो तू जब तो तू ही करबू हम काहे के करे हमारा अपन घर के काम करबे ना करी तले इनका घर के आवतनी काम करे काहे अपना खुशी दीदी के बना के खिएबू ना खुशी दीदी का जने केने गोइल बिया उ रही त इतना टेढ़े ना तू बोल तू ना तो हमरा के लील नु जैती बागिन त होई कतना लड़ेलू हो तोरा से कमे लड़ी ना जान लू हम तो सोच के नहीं कि चलो जाइम त दू बात हंस बोल के बतियाइम त जब आनी तू टेढ़े बोलेलू त मैं बोले के जब तू आइल हम टेढ़े बोले तू आइलू का करे हम जब टेढ़े हम खराबे है त खराबे रहेगा चाची के चलते नहीं आवे नहीं चाची कहले कि कुछ के कमी होइनु त हमनी के आज ऐसन आ के उसे पूछिए सन ना त अपन जान मन तवन लेके चल जेसन तार से त एगो काकर मांगने नहीं त तू छीन लेलू हमारा मरद के कमाई के होई जग छीन रही के कमाई के ना आगे तारा के दे दे जाई जगह से के छीन रही बा हो चाचिए कनु कहतड़ू करे नहीं हवा का हो भैया कहां चलल बड़े बताओ त चाची के गाड़ी दे तड़िया तू सुना तड़ो हम लोग का करनिया चाची के हो का करनिया तारा चाची के छीनरी कहतड़ू छीनरी करनिया आए हाय तू ज्यादा नहीं कुछ बोलत कुछ हैं का ज्यादा बोला तानी हो जो अपन काम से काम रहा का करे आइलो बताओ पहले एक बीता का भाई चल का करे नहीं खुशी दीदी खोजे नहीं और का हां तो कुछ दिन नहीं खेता जो तू खोज हे जे बिया कहते बतो नहीं खेतो ऐसे कहतर जैसे कि तू तार माई ना चली जा हमनी के घर आवा अरे तो ना जा जा हमनियो कैसे बोलेन जा तार के उड़िया न देवे लू जा टाइम नहीं खे कानी जाए के नो हां तो मेर माऊ गोगल बड़ा मेरा रोज सिखा देले बड़ी तारा कैसे पता हम तो जाते बनी जा के आइल बता घर में लेके का जाता नहीं हुड़िया लेके जाता नहीं बोलो नहीं खाइल तो जा दाएगो तो आई का करिया करिया खीरा बता के मिलता कितना महंगा भाई खीरावा के छिली के देबे ना कर मतलब कैसे सोचलो कि तोरा खीरावा भाछा ना भाछ जा ना दली दर कहीं तू जा कब मोटाई बल हेने आई हमरा आगे आई रो से बात करे के बा पानी के बाजारे जाई आ 1 किलो अंगूर अच्छा आ 1 किलो करी का रसगुल्ला ले ले नैहर जाता नहीं हर हां आ पहुंचा दी दिमाग काम नहीं करत का काहे दी ले गेल रसगुल्ला अंगूर ले आ देते लेकिन नहीं हट वाला कौन बात है माने सोनकल बनिया आप माने हेजा बता वाई भी राउर बहिन आइल बिया त कोनो बात ना हम नैहर चल में रोका कर दे करतहर कोई नहीं के नैहर नहीं के देखे अब तो आ गइली नु त बना के खियानु ये बात वाइल भी तो वही नहीं खे जाए आइल भी तो इहे नु कहि त का प्रमो के भगा देला उ नैहर आइल जाइ ना हम ना जाइबे आप ही के न बना के खियावे के बा ना रोपल नहीं के तारे के बुझाई अभी हम नहीं खे जाए आइल भी फिर कहि शिकायत करियो हम कुछ नहीं जाना आइल बारी सेवा जाइबे आ जाइब काहे बुढ़ा का गोइली के लइका के ऑपरेशन बोला बढ़िया नु त ना जाते भौजी बिरी जाइम त हम तेल करी हन पालिश करी हन माथि करी हन करबू एही खातिर न खो जावेला तू चलू त भौजी ना पहले के जमाना रहे के आदमी सब कुछ करत रहे अब के जमाना में लोग नहीं के करत को अजब गजब बात करेलु तू हो नहीं के जाए कपड़ा सही यारा तनी मिठाई अंगूर लेके आई चुपचाप नहीं के जाएगा फिर होए बात हम जाइब अब ढेर दिमाग आउट मत करो बुझलू ज्यादा होता है ना तो मिजाज सोना की हमरो नु तो कुल पूरा हो जाई
एगो लड़की आइल बे ना त नइखे सोचत कि हम महतरिया के हमर कौन सामान बिगड़त आ कौन सामान नइखे बिगड़त। ई ना कहे कि एकरा के छाट छपट के रख देई कि कौन तरकारी बनावे जोग बा क्यों ना अचार डाले जोग बा ई सब ना सोची ना। का हम कही एकर सब्जी बना द अगर आलू छोटकी में डाल के जीरा मरीच में त काता ना खाए में सुंदर लगी। आहा ओहो मायरे का हो? केनिया बड़ी रे हम हेने बैठल बानी हेने आ। अरे का रे हमार देख न पेट जरता चल जाइबी गांव में से दवाई लेके आइबी। अबे ठीक रहलू अबे पेटो गड़े लागल। ओहो अरे झरत रे धर है नइखे एके नइखे बुझात कि एकरा के जीरा मरीच डाल के सगरा आ छोटकी आलू में डाल के चुका दी। एलर्जी है हमार नइखे अचार बनावे के मन करत अब बना दे ठीक न जबले बियाह शादी ना करली तबले मन कुल करत रहे अब नइखे मन कर जल्दी माई। ओहो हे जे इतना टमाटर लिया के धइल बा बोला एके सब्जी बना दे तू बोला जानी कहलिए जे कि तोर माई काहे कहर तड़ी फीलिंग के साथ बोलता नहीं। अब का चिल्लाए के हमर बोले के आदत नहीं के ना में बोले के चाची सिखल कहतड़ी कि तोर माई हर बतिया में अब करे वाला चीज रहता हां कहनी बढ़िया चीज रहता कहनी कि ओहो ऐसे करेनी बका लोल कहीं के का बोल पेट झरता तो के पेप्सी पियावे के पड़ी पेप्सी से ठीक हो जी मई तो जो ले अब तनी तले टमाटर तू बिन के रखी ह चल दे जब अचार वसले बड़ी तो दे बनाइए दे का कर हम सोचा तनी कि टमाटर के अचार तो के दे दियो हो लेके जाइए तो आई रे खइयो तो माई आहा हमर सास तो टमाटर के अचार के तना तोर से ली न कहली कि तोर माई के हाथवा के तना निक लागेला अचारवा न कनिया मका ई बात ना तू बोलेलू कि का पारा पली तर जुइया टमाटर बेचे जई ह ए रजऊ माई हमर कह के भेजेले बाबूजी के तार बाबूजी बड़ी खुश रहेला। निका जब अचार बना के तू भेज दिली न टमाटर का जल्दी माई सुन बात ए खुशी दीदी का रे का हो अहो चाची बतावा तो तार घरे गनी तो तार पतो कैसे बोला ताड़ी हो का घोरिया में का ढुकली ह हम हेजा ना बानी जब हमारा के देख के 22.5 चलती है तो तोरा के तो देख के 23.5 चलिए दे ऐसे खुशी दीदी कहनी बोला कि चल माई बोलावती है काका मार के लइका तो कहते कि नहीं हट जाता नहीं जो बड़ के मैं कुछ खाते बोला हां तार भजैया कहते कि नहीं हट जाता नहीं जाके उ तान सो खाती काहे आइल बानी मारा ठट के बोलत रही जैसे लागेला ना कि माई हमार बस भौजाइए के उतर ले बिया लइका के हो खइले बिया लगता कि उहे हमर माई ओइसे अरे तरे बोलत रही हमरा के बड़ के जना चला के मार देली ह बड़ का जना मला तो ऐसा ही बोलल जाला तारा कुछ चला के मार देली ह जब भइले तन देखल का बेटा कि तू आवतारू मका भले भले हमने के दूध वाली चूल्हा जरता था कहा लेकिन हमारे सब कुछ बाटे ई ना बोल देवे करल ह का ने कहलू कि हमारी पापे का चलेला जन पापा हमर का सब कुछ कह के धा देले बानी हां हम जानते कि तोर मुंह बोलेला त जा ना त नहर जाता रही त कौन कही कि उनकरा बिना मुर्गा जहां ना रही त बिहान ना होई ए माई का हमारे चलते कुल न होताटे होखा ता हट तारा काम जाए तनी कोको कोला ले आई पेट ठंडा जा हट जो ले ए चाची हमारो के ले ले तो बेसी है अच्छा ठीक बा ले ले चले ने जो पौंसू लेके आता हम टमाटर काट दे अचार बना दी अपन भौजी के कुछ करबो सना का भौजी करें जा कुकुर मुंह ठई जा के मारे जाता हम ओकरा से त मुंह बगर ना बोली सो 80 भैया कैसन बा उहो कहतन कि जो भाग कुछ देर तेरा होता है इस कुछ मांगत रही दे दे ड्रेस की ना हमरा के मेहरारू का बात मेहरारू एगो मेथी मांगनी का कर त कहतन कि जे का कर धइबा भगबू कि ना मारम की का कर लेखा फाट जाई के गाने कहलस कब का? अरे चला देली इटावा के मुंह फाट गेलै तो कर दो गाला कर कि ना काकर वाला भइल काकर खेत में से आइल किन के नहीं हमार भाई नहीं खन जा मैं तो दूधू का पावन जा नहीं मेहरारू का पढ़ल लिखल न होताटे घर में पढ़ा देले बिया पसुलिए बाटे नु लेके आओ तनी आपकी बोलिए पसुलिए चला के मार दे मंगिए फाट ले ले अचार और डाल काट के जे करे मन आवता ते करे कुछ ना कुछ बोल देता न सही दादा हां तो कयो ला तो खई जा औरी का हमारा के जानता ना औरी जाए वाला रही न ससुरा औरी हम ना जाए कब के में ही जा रहो का हो ए महारानी
तनी बहरिया बहरिया कहाए खातिर कनिया बाड़ुआ काम करतरू बूढ़ पुरानिया वाला का के के मरली रे अब क्या के मारे जाएंगे हां हमारा कौन काम में मारला पिटला के ये वैसे ढेर बहस मत करे ठीक बा ए जब बहस हमने की का ने का खा के दुआरे पर गिरा देले बिया हां मी तो ढेर खाता नहीं आपके लागता अच्छा ये बता बोर का जन्मल हिया आ तू ऐसा ही करबी कितना लस्सा के धो देनी लसर के का धदी हनी जाके कोई बोर जेठ के जन्मल के ये सब कल जाला हम की मारे गोला के सीधे गोद दे कहतड़ी की खीरा दे कको लूंगे खाती काया बता तो तू पता नहीं मार देलू ह ढेर तार हाथ चलता टे मरल ना की आप खीरा खा के कहतानी अब आके जाई हम मातारी बनी तब अरे तरह जल्दी ना कहनी ना कुछ बोले नी काहे हमनी घरे हुआ आवतड़ी को दिन आया का हमर बोल गोत निकले के आई जाई नहीं हां तो कह दी कि हमारा भी तब मत आवस रउरा भी आवस उनकरा भी आवस हम जाई में बरा गांव में हां कहि कह देतनी का है सोवत आइल बिया का काहे राउर दिया अवस्था ठीक बा हम चली त खराब हो जाई तो मैंने करे के दुखाई ना भागतरी आता ना दिन से कहत रही ना कि ना नइखे जाके नहर करे घरे वाला कोई नहीं के तो आइल बे त अपना मतारी के अपन मतारी के खिया ना सकेली 10-15 दिन हां त भौजाई जैसन करी वैसन ना करबी हां तू जा सकबी त तोर भौजाई ऐसा ही करत होखी हमरा भौजाई मिले में नुआ के आपके धिया के देरी लागे जाई त सीखू बहन निमन बहन का हमर बेटी आइल बे त खुश रखी ओकरा से करब केने के भर केने उतारी ना का कर तनी कावन ची कर तनी नेहवा माराई के त नेहवा कमाई के दिक्कत नहीं के अरे तोरे करबी ना त जानत नहीं कि बिना राखे के खींच ले जी भैया जी कहीं के उ हमारा लाट साहब हो के जी कहीं हां तो कर माई ना ई मजने के ऐसन तैसन ही आई सीधे मांगे बका बरवाए त चुट्टे दने खींच दे हमार हां हाथ बा तो के ना घास के मुआ देनी गने में तारा के बोलिए के मुआ दी हसा अभी हम ऐसन बाई त हम के जवाबे ना देबे तनी भरिया जाके हमाई त कहत तनी कि सब करके के लौरी हां कले रह नैहर जातरी ढेर हमर लइकिया खातिया फाटे लागल का कर जा फटता के अब नैहर चल के बेरा पर चार हमार फाटता त तोर झूठता ना मार आदमी धा धा ताकि पतोही आई त सुख होई सुख ना उ दुख हो जाता टे जाने का है आदमी बेटावा के बियाह करता जब बेटावा के अपने हाथ में रखे के बताई ना त धियावे पर बैठा देवेला सुन हमारा ऐसा सोच नहीं के लेकिन तू अपन रोहन में बदलाव ना लिए भी ना तो सोच ले कि आगे चल के दिक्कतें बाटे हम आगे के सोच ले बनी तू ना मत सिखाई हां तो सोचले हो कभी भाई तू सोचिए के चलले बाड़ी कर जो नहीं है नैहर जो नैहर तू का सोचत कि बुढ़िया से ना होई कुछ ऐसे करे जा फाटता कि अब तो चल जाई त लड़ना लौड़ी बन के कटी आ धियावा के चार हाली घासे के बना किसिम किसिम के प्रकार दिया तड़ी बात पतिया जइबे करम मेरा छू हो जा तर जाइए के त मानो कितना घमवा लागत रे दादा बहुत न तेज लागत टे गर्मी कहता कि उहे बा मन सक्सिया न जाता टे कहाँ जाई का चाची की कदमिया के हैं तो जब बैठल तो हुई सब कुल्लई का मार्जिना का करे जाए ना जाए अच्छा कौनो बात ना जरूरी बाटे जरूरी बा गर्मी घाम हो खले से कि ए दीदिया क्या करते रे हैं कहो क्या करते रे हेलो अबे खइले बानी मन ठीक नहीं खे तबीयत खराब बा मन ठीक नहीं खे तो चल जो गाँव में जब ठीक नहीं खे जे रहत मन तो रहल ठीक नहीं खे कैसे चल जाई हैं कैसे चल जाई गाँव वहू जे सास ससुर पर बानी तो कहियो सन कि अबे गोली अबे भागल आइला तेकर भाई बाबा पूछला सन नाही बताओ ना देखे के बाटे तू आइल बे जब हमरो मेहरन में कहती तो जाइम गाँव में बताओ तो खोल के कहू ना कि हमारी मेहररुआ के दिक्कत बाटे यही से कहती है तो तोहार बहनिया के रहत है तो ठीक बाटे हम ना जा सकत नहीं तो बताओ तू तो आइल बड़े 2 दिन के बाद चल जेबे तो फिर हमनी के क्यों बनाई खिए माने हमारे से टेंशन बा ना टेंशन नहीं खे अब माने बेटिन के बियाह हो जाता तो बेटिन के नैहर में जगह नहीं खे रह यही से सरकार चला देले बाटे कि जितना लइकन के हक रहेला उतना बेटी के भी हक होला ठीक ना वो बुझता नहीं हक बना सोच ले जितना बंटवारा हो जाए ना कुल्ही में लगवा दे फिर माई बाबूजी का मुंह ना देखो
अरे बताओ मैंने तो मैंने एक मिनट, आज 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 तो मेहरारू कॉलेज की बहिनिया के भगा द, काल कही कि अपनी महतरिया के भगा द, परसों कही कि बाबा के भगा द, तब तो सबके भगैते करई तो और आदमी का करी? तब जब हमार घर हमार रहता नहीं, तू ही रह, हम रहब नहीं। वो हिस्सा बखरा के बातें नहीं के ऊ कहतिया के बाड़ी तो हम जाता नहीं, तो तू चल जेबे दू दिन के बाद आई बिना करी कोई हमारी बाद में तो के बनाई हमरा के खियाई माई के बताओ तो। माया भी हमार जवान बिया, ठीक ना? पूरा गांव के बना के खिया दे के नहीं है तो ना तब का करबे जाए दे। तू चल जाना ससुरारी लेके अपन मौगी, तो हम चल जेंगे कोई ठीक ना नु कहिए तू अपन गांव में उजा तो। हम चल जे बिना दिन धैले दिन बिना बार धैले हम 10 दिन ले रहम। तो फोन क के पान को बुला ले। काहे खाती पाउन के बोला ले, काहे खातिन के? अब कॉल आई सुन रे देख माई, आइला कहता ना कि तू चल जो अपनी गांव में, हम मेहरा और तोरे बिना ऐसा भाई होई हे भगवान की बहन। कान खोल कर सुन ले, हम चल जाए तो कबो जीवन में ना आए थूकहू, चाहे के मरे चाहे जिए, आ नहीं तो फिर ना हम केस करब कि हमके आधा हक चाहिए। देखो देखो ई हिस्सा बखरा पागल हिस्सा बखरा काहे ना हम भाई जानते हो तोरा अपनी मने ने क्या बुझात, मैं हर की कहाना करत रे। कहाना में क्यों करते जानते हो का कहती है? तो तहार नु दीदी आके जे बाड़ी नु तो हम जाती गांव में रह। अब बताओ तो तू ई तो बिया 2-4 दिन तो के बाद तू नहीं के समझा सकत रे, तू नहीं के समझा सकत। समझाइला तो कौन से तब आज जाई तो कहते कि लड़किया के तो काल दिन कही मैं तो हम तो निकल जी ना तब ना हमारे को माने वो जब बिया शादी होई वो बजा के जब हमारे से टेंशन बटे, ठीक है कान खोल कर सुन ले, हम 10 दिन की बात जाए। 10 दिन के बाद जाइन चल तोरे बुझाता का बुझाता वो चल के बना के ना आई तोरे चल जाई तो भाई क्या सुनाते? कहो ना कि तोरी लाना के रही। यार फारा तर सुनाता ते आ बताने रुक जा बताने जल्दी आई। हम यही से कहला दीदी चल जो तू आज हम का हम कही हम ना जाए माई रे, हम बाबूजी से जाता नहीं बतियावे आ कह देता नहीं कि बाबूजी दुकान से कह के हमर के हिसाब करा दो। हमरा के हिसाब कर खरा तर जता एगने कह तर कल के तो हम लोग के बिना घर का ही छोड़ दे, कह दे ना करी हस। पता चले कि तो हम लोग के हक के हो जाए पाठे के परी बिछौने पर। ई तो बात बटले बैठे एक लोटा पानी भी न तार शादी है सही मर्द मेहरारू न जो 10 दिन का कहला का हम सास ससुर पर नहीं की, हम नहीं की गोतिया नहीं है पर हमके ना कहियो सर एकर काम बा के एकर बहिन आवते त बनावो खियावो ई बात बनाओ बाटे। तो ऊ का करे आइल बिया, ऊ बजाना ऊ का करे आइल बिया ऊ खाली आइल बिया मालकाई चलावे खातिर के। मलकाई चलावे के नहर का तो देखले नहीं खे, तू चला छोड़ आया के जा छोड़ जा मलकाई चलाव तड़ी। इनकर कहला हम बेटी के थोड़े ना भेजबा हम आओ तने आता रुक जा तनी चाची के घर तनी, का चाची घरे ते इनका डर नहीं डरने का करे जाए। चाची सही कहत रहे कि तोर भाई जाए या तोर भाई के क्या का सुनत कर से चिल्ला तनी तो अगोर तनी पुरान की में हर के आए का चिल्लाई बारू बुझाता कि माने सुनत नहीं कि बोला ना नहीं का पावत करत नहीं बड़े भुने भुने कबे से सुनत नहीं, क्या सिखात रही जाए? कुछ ना सिखाई हसन का जो धरी बैग लिया का चल टेम्पू तक देखो मत जाना बतिया सुनो हमार हमारा ओरा गोड़ो धोले नु तब हो जाई, चल हम गोड़े धलती मान तब हो जाई ना मत जा मत कहत नहीं कि तब हो जाई बे। तू बात के समझत नहीं खु हमारा बुझ आई हमारा समझे बुझे के कुछ बचल नहीं के धर देते हैं और मत जा जौन कहबू तो आराम हम से कर उठाई अरे तो तू चल जेबू तो ता ओकोनी के नानु दिक्कत होई हमारा दिक्कत होई जा तनी पंखा चालू क के आ ध के आ गुड़िया पंखा में लगा देही आ छप छप कटा दे देखो ना ठीक नु। ई कुल माने बताओ बढ़िया मेरा नुखी कुल काम हटे कइल हम है बढ़िया मेरा नहीं त राय से जैसे इज्जत से आइल बड़ी पटीदार बन के रहतै न त पटीदार बन के करो सा खास। तो ठीक बा ये कइले खातिर दिक्कत बा हम करब तू बैठियो ई कौन मतलब हो? हम करम न त आप करबे आऊ आराम से मतलब ना बा आराम से हम नहीं हम जाइबो करम नहीं अरे हम जवन कहबू तवन करब फिर देखो देखो है कह दे बेगा मत जा मत जा आवे माई माई रे छोई कुछ खोजे तनी का तू कहना माने का बात के बता और बोल ले बड़ क्या भई? देख तो जाता री अरे कदम मन बिगड़ा बिया एकदम मन बिगड़ा कोई इंसान के ना समझावल जाला कि परेत के हैवान बिया ई पैसा देंगे खुला किराया भरा नहीं के धर है धर मैं के शर्त पे ना जाइब हां मत चल जाई हम साफ ठीक बा भेज देता नहीं चल जे तू मत जा धर है फिर कर आज भर रहे देबी आज भर तो सुबह चल जे आज भोरे हमारा जागे से पहले उ चल जाए के चाहिए कह दी बोला के हमारे गाड़ी है जब राइट तबे नु बचियो आता हमारी इज्जत तो रखियो नहीं के
कुछ लुटा ना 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 चुप चुप बनी हम कुछ बोलब ना कह दे रे मैं जाए के कारे में अगल अगल ना है कि महकता नहीं कहली हां का भाती चल जाइगा बिहाने ठीक है कहत रे चाची तू कहां कब से आ जालिस रे काने रहलिस रे ने हम चाची विचार के बोलतो इस माई सोची के बोला तनी जा मारे पर लड़की घर से भगाओ जा रे चाची का कहत रे तनी हम ठीक बात कहो अपना माई घरे लेके जा जा चल माई घरे खिलावा तारा से नहीं बोला झगड़ा आई नाटुरी बड़ी तेज भी है तारा से नाटू नहीं माई को किया आती है ना भाई बू नाटुरी करिया ठीक कि देख जाए के तो जाता नहीं लेकिन कबो लात तोरी घर में ना डालब आ डालब तो आधा बंटवारा क के डालब याद हां ई त बात ना जाता ऐसे कैसे आधा ऐसे कैसे बटावा ले बो हिस्सा कैसन तारा भोतरो के इहे सब मिल रही का मतलब नहीं के अरे चुप रह भूतारी काला पता लड़की के भेजते बानी बाबूजी हमार बाना ना हमने के ई साड़ी आवल जो हो जाए तो तर अरे कोनो बात ना बाबूजी बाना ना बाबूजी से माधा कहां कहले बड़े तोर त सास ससुर मेहरारू साली बाड़ी सना ठीक है बा अब खुश बाड़ू ना खुशे रहिए लेकिन हम तारा सब खुश रही जाई तो तन करे जी पथरी ले तब भूजी मन हो मन कामना पूरा हो गेल त ने ते किसे रहू ले हैं ले अब हमार कलैया पर रखिए के बानी मैया हम बांध जी